अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां अवां जो मेज़बान नईम सुब्रो जे प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं गिलगित बल्तिस्तान में चूंडूं जूं जेके 7 जून ते रिथियल आहिनि। सियासी माहौल गिलगित बल्तिस्तान में तमामु गरम आहे। पीपल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून तरफ़ां जलसा कया पिया वञनि। पीपल्स पार्टी तरफ़ां बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं आसफ़ा भुट्टो ज़रदारी जेके मैदान में लथियल आहिनि जलसनि खे ख़िताब कनि था। नवाज़ शरीफ़ खे मैदान में लाथो वियो आहे नून लीग तरफ़ां। छा जेके चूंडुनि जा नतीजा आहिनि उहे साॻा ईंदा जेके माज़ी में ईंदा रहिया आहिनि, जंहिं हुकूमत जी वफ़ाक़ में हूंदी आहे पार्टी जी हुकूमत उहा ई जेको इक़्तिदार माणींदी गिलगित बल्तिस्तान में, या का तब्दीली ईंदी? छो त पीपल्स पार्टी जो चेयरमैन जेको बिलावल भुट्टो ज़रदारी आहे उहो हिन वक़्तु बि इहे दावाऊं करे पियो त पोएं भेरे BJP में पीपल्स पार्टी जूं सीटूं खसी वियूं ऐं हिन दफ़े पीपल्स पार्टी पुरुमीद आहे। त इन सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हाईंदासीं त छा गिलगित बल्तिस्तान में हिन दफ़े का तब्दीली ईंदी या जेके हुक्मरान पार्टी आहे वफ़ाक़ में मुस्लिम लीग नून उनखे अक्सरियत मिलंदी ऐं उहा हुते हुकूमत ठाहींदी। इन सिलसिले में असांखे हिन वक़्तु टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे गिलगित बल्तिस्तान मां सीनियर सहाफ़ी आहिनि असां सां गॾु मौजूदु। उन्हनि सां असां पुछंदासीं मंज़र शिकरी साहब। मंज़र साहब वेलकम करते हैं आपको प्रोग्राम में। थैंक यू। मंजर साहब, किस तरह से देखते हैं, पहले तो हमारे व्यूवर्स को ये बताते हैं कि जो गिलगित बल्तिस्तान की इलेक्शन है उसकी टोटल कितनी सीट्स हैं और कितने उम्मीदवार मैदान में हैं और किस पार्टी की आपको पोजीशन मजबूत नजर आ रही है? देखिए, ये गिलगित बल्तिस्तान में अगर गिलगित बल्तिस्तान असेंबली की मजबूत तादाद बताई जाए तो ये 33 अराकीन पर मुश्तमिल होती है, जिनमें से 24 जनरल नशिस्तें होती है जिनपे 7 जून को पोलिंग डे है, इलेक्शन होंगे, जबकि 6 खवातीन की और 3 टेक्नोक्रेट्स की मखसूस नशिस्तें हैं जिन जो है वो उनको जो है पार्टी जितनी पार्टियां जीतेंगी उनकी मुतनासिब नुमाइंदगी जो पूरा फेडरेशन में या सूबों में होता है उसी हिसाब से उनको वो नशिस्तें मिलती है। गिलगित बल्तिस्तान में अगर इलेक्शन लड़ने वाली जमातों की बात करते हैं तो इसको पाकिस्तान पीपल्स पार्टी से 24 में से 23 इंतखाबी हल्कों से इलेक्शन में हिस्सा ले रही है। मुस्लिम लीग 24 से 22, इस्तेकामत पाकिस्तान पार्टी जो है वो 15 नशिस्तों पे, इसके अलावा तो है जमीयत उलमा इस्लाम है, मुस्लिम लीग काब है, दिगर बहुत सारी ऐसी जमातें हैं जो गिलगित बल्तिस्तान के इंतखाबात में हिस्सा ले रही है। देखिए, असल जो मुकाबला इस वक्त जो जा रहा है वो क्रोस जो मुकाबला जा रहा है मुख्तलिफ हल्कों में, वहाँ पर पाकिस्तान पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून के साथ इस्तेकामत पाकिस्तान पार्टी जो है ये काफी हल्कों में एक दूसरे को टफ टाइम दे रहे हैं, मुकाबले में है। अच्छा, ये बताइए कि जिस तरह से बिलावल भुट्टो ज़रदारी मुख्तलिफ जलसों से खिताब करते हुए नज़र आ रहे हैं और ये बोल रहे हैं कि पिछली दफ़ा जब इलेक्शन हुआ था तो पीपल्स पार्टी को रिगिंग करके हराया गया था, इस बार भी ऐसी कोशिशें हो रही हैं, कराची को और गिलगित बल्तिस्तान को इस्लामाबाद से चलाने की कोशिशें हो रही हैं। क्या वाकई कोई तब्दीली इस दफ़ा नज़र आ रही है आपको या बिलावल भुट्टो का स्टेटमेंट अपनी जगह में है, दुरुस्त है, क्योंकि 2020 का जो इलेक्शन हुआ था उसमें तो पाकिस्तान पीपल्स पार्टी के साथ ही नहीं मुस्लिम लीग नून के साथ भी इन दोनों का एक ही नारा था। उस वक्त PTI की गवर्नमेंट आ रही थी, वफाक में PTI की गवर्नमेंट थी, तो उस वक्त इन दोनों ने मिलकर यही नारा लगाया कि इस्लामाबाद पे बैठ के हम दोनों के साथ जो है दगा किया गया, हमारे साथ हमें हराया गया, पीपल्स पार्टी को हराया गया, नून लीग को हराया गया, ये इनका इल्जाम भी है, चीजें भी है। लेकिन ऐसा नहीं है, क्योंकि पाकिस्तान पीपल्स पार्टी और नून लीग जो भी पार्टी वफाक में बरसर इक़्तिदार रहती है उनका असर रसूख यकीनन इन इलाकों पे होता है, क्योंकि गिलगित बल्तिस्तान कोई आईनी सूबा नहीं है, इसका अपना कोई बजट नहीं है, ये NFC का हिस्सा नहीं है, तो ये ग्रांड एक्ट पे चलते फेडरेशन में जो पार्टियां होंगी इक़्तिदार में होंगी तो वहां से जितना बजट फंड मिलेंगे गिलगित बल्तिस्तान में वो नॉन डेवलपमेंट और डेवलपमेंट पे लगता है। तो लोगों की नजरें भी हमेशा फेडरेशन में जो जमात होती है उसके ऊपर ज्यादा होती है और लोग उसी बुनियाद पे पार्टियां वोट देती है कि फेडरेशन में हमारी हुकूमत है, हम नए प्रोजेक्ट लेकर आएंगे, हम नए बजट लेकर आएंगे, हम नई असामियां क्रिएट करके लाएंगे। गिलगित बल्तिस्तान गवर्नमेंट अपनी असामियां भी खुद क्रिएट नहीं कर सकती है, ये ऐसा कमजोर सा इलाका है फाइनेंशियली, जिस बेस पे हर पार्टी 2009 में पीपल्स पार्टी ने भी यही किया था, 2015 में मुस्लिम लीग नून ने भी उनकी फेडरेशन में हुकूमत की, उन्होंने हुकूमत की गिलगित बल्तिस्तान में, इसी तरह
2020 की बात करते थे तो पीटीआई की फेडरेशन में गवर्नमेंट थी, उन्होंने हुकूमत की। अब क्योंकि वफाक में ये जो 3 जमातें मत मुकाबले मैं आपको बता रहा हूँ, ये तीनों वफाक में एक दूसरे के इत्तेहादी है, पीपल्स पार्टी, नून लीग, इस्तेकाम पाकिस्तान, और तीनों यहाँ पे मुकाबले में दौड़ रही है। अब देखते हैं ये है अवाम ने क्या फैसला करना, वो 7 जून को सामने आ जाए। अच्छा मंजर साहब, ये बताइए कि इस दफ़ा एक रिपोर्ट मेरे नज़र से गुजरी कि इस दफ़ा जो जीबी में औरत लेडीज़ हैं, वो जो ख़वातीन के वोट हैं वो बढ़ गए हैं और वो नताज पे असरअंदाज हो सकते हैं, तो इससे आपको लगता है कि नताज में कोई तब्दीली आएगी? देखिए, खवातीन का वोट जो है तकरीबन गिलगित बल्तिस्तान में 4-4.5 लाख से अबव है। टोटल जो है हमारे पास 9,58,000 समथिंग 480 कुछ वोट है। उनमें खवातीन का वोट चूंकि बड़ा असर रखता है, वो माशरे का एक बहुत बड़ा वोटर होता है। उसके अलावा जो एक नया वोट है वो 2 लाख तकरीबन हमारा नया वोट इंडेक्स है। वो 2 लाख जो नया वोट इंडेक्स है वो टोटल यूथ का है, जिनकी 18 साल उम्र अभी पूरी है, जो पहला वोट पास कर रहे हैं। अब 2 लाख जो हम यूथ की बात करते हैं तो उसका भी वोट बहुत ज्यादा असरअंदाज हो जाता है। तो खवातीन का ही नहीं, अगर हम बात करते हैं टोटल आपके 9.5 लाख वोट में से 2 लाख नया इंडेक्टिव वोट है, तो वो सारी यूथ है, 18 साल से जाके आपके ज्यादा से ज्यादा 24-25 साल के एज वाले। अब आपको पता है यूथ के जज्बात क्या होते हैं, यूथ किस तरफ ज्यादा वोट की हल्का जाती है। वो यूथ का वोट अक्सर आपको पता है कि वो जरा रवायती पार्टियों से हट के जरा ज्यादा अच्छी तकरीरें जानने वालों की तरफ, या ज्यादा जो है जो लोग एस्टेब्लिशमेंट से तनकीद करते हैं उनकी तरफ यूथ का वोट थोड़ा सा ज्यादा होता है। ये भी चांस है जो पीटीआई को यहाँ पे जो सख्ती की जा रही है, हो सकता है मुमकिन है कि ये वोट पीटीआई के जो हिमायत याफ्ता कैंडिडेट है उनकी तरफ भी अच्छा भला वोट जा सकता है। ऐसी बात नहीं है, बेशक उनके कैंडिडेट कम है पीटीआई के, उनके साथ थोड़ी सी सख्ती हो रही है, तो उसके बावजूद हो सकता है मुमकिन है उधर भी वोट चला जाए। वोट डिवाइड जरूर होगा, यूथ का 2 लाख नया वोट है। अच्छा मंजर साहब, ये बताइए कि पीपल्स पार्टी की जो पोजीशन है वो आप गहरी नज़र रखते हैं, नताज पे कवर करते हैं, पीपल्स पार्टी की पोजीशन क्या है और कितनी सीटें ले सकती है पीपल्स पार्टी? देखिए, पीपल्स पार्टी का एक बहुत पुराना वोट है, पीपल्स पार्टी का बहुत पुराना वोट है, ठीक है कि नहीं है? तो इसी तरह गिलगित बल्तिस्तान के अंदर भी पीपल्स पार्टी बहुत पुराना वोट है। उनको थोड़ा सा मुकामी लीडरशिप या इनकी जो लीडरशिप है उन्होंने काफी कमजोर बनाया माजी की निस्बत। अगर 2000 देखिए 1994 की हम बात करते हैं या इस हिसाब से अभी ये जो चीजें हैं उनको हम देखते हैं और 1994 के इलेक्शन से जाकर अनवर्ड, तो पीपल्स पार्टी ज्यादा लेने की बजाय ये कमजोर होती जा रही है। उसकी वजूहत तो इनकी पार्टी क़यादत में तलाश में है। इसी तरह मुस्लिम लीग नून का भी 15 के इलेक्शन में अगर उन्होंने सादा हुकूमत बनाई, बाद में वो कमजोर होती गई। अच्छा, पीटीआई ने इत्तेहादी एक हुकूमत बनाई, फिर उसके बाद जो पीटीआई के साथ पाकिस्तान में या वफाक में जहां जहां जो चीजें थी वो तो आप बेहतर समझते हैं। तो अभी भी पीपल्स पार्टी के पास अच्छा वोट बैंक है। अच्छा। लेकिन पीपल्स पार्टी ने जहां पे बहुत सारी सीटें इसलिए लूज की है, उन्होंने पीटीआई या कल आने वाले जो मेहमान थे पार्टियों को छोड़ के उनको टिकट दे दिया, जिसकी वजह से पीपल्स पार्टी का 2-4 वो सीटें हैं जो कंफर्म सीटें थी वो तो वो खो बैठे हैं एडवांस में ही। वो वही कैंडिडेट्स हैं जो दूसरे और तीसरे नंबर पे आएंगे, क्योंकि पीपल्स पार्टी में ज्यादा टिकटों का तकसीम का जो इल्जाम लगाया जा रहा है पीपल्स पार्टी के अपने जो रहनुमा है उनकी तरफ से कि उन्होंने टिकटों की तकसीम में जो है सिफारिश पे ज्यादा काम दिया है। अच्छा। क्योंकि टिकटों की तकसीम भी बड़ी इंपॉर्टेंट होती है, वर्कर से नहीं किया जाता, वहाँ वफाक से बैठ के यहाँ के गिलगित बल्तिस्तान के ग्राउंड रियलिटीज को नहीं देखा जाता। जब वफाक में बैठे हुए लोग वो मुस्लिम लीग नून के हो या पीपल्स पार्टी के कोई भी हो या पीटीआई के, वो टिकटों तकसीम करेंगे तो इस तरह के इश्यूज पैदा हो जाते हैं, जिसकी वजह से इनकी दिन ब दिन पीपल्स पार्टी हो या नून लीग हो या पीटीआई हो, इनकी जो है पोजीशन एक 2-2 सीटें हर साल हर इलेक्शन में ये खो जाते हैं। अच्छा मंजर साहब, जैसे आपने बोला कि एक तो खवातीन वोटर्स का तादाद बढ़ गया है और दूसरा नया जो वोटर आया है वो यूथ है हमारा, और पीटीआई इसमें मैदान में नहीं नज़र आ रही है हमें, ख़्वाह उनके जो हिमायत याफ्ता उम्मीदवार हैं वो हैं, पर आप क्या समझते हैं कि इस इलेक्शन में आपको सिनारियो किस तरह से नज़र आ रहा है? कौन सी पार्टी कितने सीट्स ले पाएगी और कौन सी पार्टी सबसे कम सीट ले पाएगी?
देखिए सीट कौन सी पार्टी कितने लेगी ये तो फिर कोई क्या कहते हैं पेशेंटगी करने वाला या कोई जादूगर या कोई प्रेडिक्शन अच्छे करने वाला ही बता सकता है। तो ग्राउंड रियलिटीज पे तो आपको 3 से पता 4 है। दिन है, देखिए अभी 3 से 4 दिन बकाया रहते हैं, 4 दिन है तो, लेकिन इसमें एक चीज क्लियर है, अगर मुस्लिम लीग हो या पीपल्स पार्टी हो या आईपीपी वाले हो, कोई एक सिंगल हुकूमत किसी की बनने का अभी तक इम्कान कहीं से नजर नहीं आ रहा है। अच्छा। ये आज बिलावल भुट्टो ने आज अपने खिताब में ये कहा है कि जिनके पास अवाम का वोट नहीं है, अवाम की हिमायत हासिल नहीं है, वो मैनेजमेंट की हिमायत हासिल करना चाहते हैं। चिलास के अंदर बड़े जलसे से खत्म है बिलावल भुट्टो ने, और उसने ये कहा। तो अब जैसे ये है कि जो है हुकूमत इसी तरह बननी है जैसे वफाक में है, वफाक को जैसे हुकूमत कर रहे हैं फेडरेशन के अंदर, नून भी, पीपल्स पार्टी भी, आईपीपी सारे मिल के जैसे हुकूमतें कर रहे हैं, उसमें हो सकता है एमकेएम वालों को भी शामिल करें जीबी की हुकूमत में। यहाँ का सिनेरियो हमेशा इसी तरह का बनता है, तो बलूचिस्तान या आजाद कश्मीर में बनाया जाता है, इसी तरह का सिनेरियो बनाकर यहाँ पे हुकूमतें मैनेज की जाती है। यहाँ पे अवाम की ताकत से वोट के जरिए हुकूमतें कम ही बनती है, बल्कि मैनेजमेंट के जरिए हुकूमतें ज्यादा बनती है। अच्छा मंजर साहब, आखिर में ये बताइएगा कि जो भी हुकूमत फेडरेशन में होती है वो बड़े बड़े दावा करती है कि जीबी में हमने ये काम करा दिए, वो काम करा दिए, आप ग्राउंड पर मौजूद हैं, आपको इस तरह के कोई काम नजर आ रहे हैं कि जीबी में कौन सी हुकूमत ने सबसे ज्यादा काम कराए हों? वाह जी वाह भाई, आपने तो मेरे दिल का सवाल पूछ दिया। देखिए पीपल्स पार्टी हो, नून लीग हो या अभी दूसरी जो भी जमातें हैं, वो तो 5 साल गिलगित बल्तिस्तान में कहीं नजर नहीं आती है। न गिलगित बल्तिस्तान की टूटी फूटी सड़कों पे नजर आती है, न गिलगित बल्तिस्तान में सर्दियों की 6 महीने 21 घंटों की लोड शेडिंग में कहीं नजर आती है, न गिलगित बल्तिस्तान के सेहत और तालीम में कहीं पे नजर आती है। सिर्फ हर 5 साल के बाद पाकिस्तान पीपल्स पार्टी हो, मुस्लिम लीग नून हो, दूसरी जमातें, सबके कायदीन आ जाते हैं यहाँ पर सिर्फ की सिर्फ वोट मांगने के लिए, ताकि यहाँ पे कोई भी किसी का कोई शेयर नहीं है। अगर माजी में किसी ने किया दी है तो वो पीटीआई की हुकूमत ने फेडरेशन से पीएसपीपी के 500 अरब रुपए के प्रोजेक्ट दिए थे 2020 में, वो ऑनगोइंग प्रोजेक्ट्स हैं। बाकी किसी का बाकायदा जो पार्टियां दावा कर रही है उनका दावा, कभी आप गिलगित आए, कभी गिलगित बल्तिस्तान आए, यहाँ का इंफ्रास्ट्रक्चर देखे, यहाँ पे ग्लेशियर की जमीन है जो सिंध तक आपको शराब करती है, लेकिन यहाँ के लोग आज भी जो है वही गंदा पानी पीते हैं, मुज़िर सेहत पानी पीते हैं। ये हालात है यहाँ गिलगित बल्तिस्तान के लोगों के। बहुत बहुत शुक्रिया मंजर शिकरी साहब। नाज़रीन, मंजर शिकरी साहब जो ॻाल्हियूं ॿुधियूं, पाण उते जेके ग्राउंड रियलिटीज़ आहिनि उन्हनि बि बयानु कयूं। हिननि जो इहो ई चवणो हो त जेका का फेडरेशन में जेका बि हुकूमत हूंदी आहे हर कोई उन ॾांहुं निहारींदो आहे। ऐं माज़ी में बि असां इहो ॾिठो आहे त जंहिं पार्टीअ जी वफ़ाक़ में हुकूमत हूंदी आहे, आज़ाद कश्मीर हुजे या गिलगित बल्तिस्तान हुजे, उते उहा ई हुकूमत जेको आहे त उहा ई पार्टी हुकूमत ठाहींदी आहे। ऐं हिन दफ़े जो जेको मंज़रनामो ठहे थो, छाकाणि त पीपल्स पार्टी ऐं मुस्लिम नून कोलिशन में आहिनि वफ़ाक़ में, ऐं तहरीक इस्तेकाम पार्टी जेका आहे उहा बि इन्हनि जी जेको इत्तेहादी आहे, त उते बि हिन दफ़े जेका गिलगित बल्तिस्तान में इलेक्शन खां पोइ जेको सिनारियो नज़र अचे थो उहो इहो ई थो अचे त कोलिशन गवर्नमेंट ठहंदी। त ॾिसजे त हाणे 7 जून ते जेके नतीजा आहिनि उहे कहिड़ा था अचनि, ऐं मुस्लिम लीग नून हुजे, पीपल्स पार्टी हुजे, उहे त पंहिंजे हिसाब सां वॾियूं दावाऊं कनि था। अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी बि इहा दावा कई आहे त 7 जून ते जियालो वॾो वज़ीर बणाईंदासीं असां गिलगित बल्तिस्तान जो। त इहो हतमी ख़बर तॾहिं पवंदी कतई तॾहिं जॾहिं 7 जून ते नतीजा साम्हूं ईंदा। हिन वक़्तु प्रोग्राम में वक़्तु आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम में ॿीहर भलीकार ॻाल्हि पई हले गिलगित बल्तिस्तान में इलेक्शन जी, जेका 7 जून ते थियल आहे, ऐं सियासी माहौल हुतां जो गरम लॻो पियो आहे। सियासी पार्टियूं जलसा बि कनि पियूं। बिलावल भुट्टो ज़रदारी पीपल्स पार्टी तरफ़ां मैदान में लथल आहे, उन सां गॾु उनजी भेण आसफ़ा भुट्टो ज़रदारी बि जलसनि खे ख़िताब कनि था ऐं दावा हूंदा कनि था। हिन दफ़े जेका इलेक्शन में कामयाबी आहे पीपल्स पार्टी माणींदी, ऐं जियालो वॾो वज़ीर थींदो जीबी जो।
नवाज़ शरीफ़ भी मैदान में लथल आहे, उन बि जलसनि खे ख़िताबु कयो आहे। ऐं नवाज़ शरीफ़ जो जेको पुराणो जुमिलो आहे 2018 खां पोइ वारो त मुझे क्यों निकाला, उहो बि जेको आहे त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इहो चवंदे या गिला कंदे नज़र थो अचे। ऐं इन सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हायूं पिया त आख़िर जेका गिलगित बिल्तिस्तान हुजे या आज़ादु कश्मीर हुजे, सदाई उते इन्हनि टेरिटरीज़ में उन्हनि पार्टियुनि जी हुकूमत ईंदी आहे जेके वफ़ाक़ में हूंदियूं आहिनि, छाकाणि त फंड हुजनि या ॿिया कम हुजनि त उहे इन जे करे ई जेको आहे त ओॾां वधाईंदियूं आहिनि सभु पार्टियूं। ऐं नतीजे में हिन दफ़े छा नओं थींदो, छा का तब्दीली ईंदी, छाकाणि त पीपल्स पार्टी, नून लीग हुजे या इस्तेकाम पार्टी हुजे, उहे हिन वक़्तु वफ़ाक़ में कोलिशन में आहिनि। त छा गिलगित बिल्तिस्तान में बि कोलिशन में गवर्नमेंट ठहंदी? ॿियो जेको पीपल्स पार्टी जे चेयरमैन जा बयान आहिनि त इस्लामाबाद खे या कराची खे जेको आहे हुनखे गिलगित बिल्तिस्तान खे इस्लामाबाद ॾांहुं हलाइण जी कोशिशि कई पई वञे, उहे बि बयाननि ते बि ॻाल्हाईंदासीं। हिन वक़्तु असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी जावेद लांघा साहब। जावेद साहब, तव्हांखे वेलकम कयूं था प्रोग्राम में। महिरबानी। जावेद साहब, कीअं था सम्झो त हाणे 7 जून ते इलेक्शन आहे गिलगित बिल्तिस्तान में, उते ॿिन्ही पार्टियुनि जा ख़ासि करे पीपल्स पार्टी जो नालो खणिजे ऐं नून लीग जो आहिनि त ॿियूं बि पार्टियूं, पर इन्हनि जो मुक़ाबिलो आहे। पर हिन दफ़े सिनारियो चेंज इन जे करे आहे त नून लीग बि गवर्नमेंट में आहे ऐं पीपल्स पार्टी बि उनजी इत्तेहादी आहे, ऐं 3 नंबर ते इस्तेकाम पार्टी आहे, उहा बि उन्हनि जी इत्तेहादी आहे। त तव्हां छा था सम्झो त हिन दफ़े जेके चूंड नतीजा ईंदा उहे ई गाॾड़ साॾड़ में हुकूमत ठहंदी गिलगित बिल्तिस्तान में, या नून लीग अक्सरियत माणींदी या अकेले सिर्फ़ पीपल्स पार्टी अक्सरियत माणींदी? ॾिसो, महिरबानी, कश्मीर ऐं जीबी गिलगित बल्तिस्तान जीअं तव्हां पंहिंजे ओपनिंग रिमार्क्स में चयो, उन्हनि जी का एॾी वॾी जेका इलेक्टोरल इम्पोर्टेंस कान्हे का पाकिस्तान जे इक़्तिदार खे जेको आहे मेक एंड ब्रेक करण जी। सही। पर उन्हनि जी हिकिड़ी सिंबॉलिक वैल्यू इन करे आहे त वफ़ाक़ में जेको कोएलिशन आहे उनखे 2-2.5 साल थी विया आहिनि, सूबनि में जेको हुकूमतूं उनखे थी वियूं आहिनि, ऐं हाणे हिकिड़ी वार्म अप एक्सरसाइज़ जेके मेजर पार्टियूं आहिनि जिन खे वञिणो आहे वरी इलेक्शन में 2 सालनि खां पोइ। ऐं तव्हांखे ख़बर हूंदो आहे जेके साइकोलॉजिकल बेंच मार्क हूंदी आहे, जॾहिं 2-2.5 साल थींदा आहिनि त पोइ समूरा इख़्तिलाफ़ ऐं पार्टियुनि जा जेके अलायंसिस आहिनि उहे कमज़ोर थींदे नज़र ईंदा आहिनि, ऐं पार्टियूं पंहिंजो जेको इंडिविजुअल दॿ ॻोल्हण जी कोशिशि में हूंदियूं आहिनि त उहो पाण छा थियूं करे सघनि। गिलगित बल्तिस्तान में इन करे ई इलेक्शन इम्पोर्टेंट थी वियो आहे त वफ़ाक़ में जेके काफ़ी मामला कुझु हफ़्तनि खां इन्हनि खां जेके डिबेट हलंदी थियूं अचनि, ख़ासि करे आइनी तरमीमुनि जी ऐं पीपल्स पार्टी ते जेके प्रेशर जूं जेके ॻाल्हियूं उन हवाले सां पीपल्स पार्टी जी क़यादत उते वञी पंहिंजो किथारसिस कयो आहे, ऐं बिलावल भुट्टो ऐं पीपल्स पार्टी जी क़यादत आहे हिकिड़े तरीक़े सां जंहिं उते मौक़ुफ़ ॾिनो आहे त इस्लामाबाद में जेके हुकूमत वेठल आहे या एस्टेब्लिशमेंट वेठल आहे उहा उन्हनि खां कुझु कराइण थी चाहे आइनी तरमीमुनि जे ज़रिए, इंतिज़ामी जेके मामला आहिनि उन जे ज़रिए। त उते हिकिड़ी जेका आइस ब्रेक थी आहे, हिकिड़ी ख़ामोशी जेका साइलेंस आहे, उहा उन इलेक्शन कैंपेन में ब्रेक थी आहे ऐं हिकिड़ो प्लेटफॉर्म मिलियो आहे पीपल्स पार्टी खे इन मामले ते ॻाल्हाइण जो। ऐं नंबर 2 जेको आहे गिलगित बल्तिस्तान में रिवायती तौरु पीपल्स पार्टी या उते जेके मज़हबी तंज़ीमूं आहिनि उन्हनि जो स्ट्रांग होल्ड रहियो आहे। चयो वेंदो आहे त पीपल्स पार्टी जिते केपी खे नालो ॾिनो उते जीबी खे बि उन्हनि सूबो ठाहे हिकिड़ी शनाख़्त ऐं मेन स्ट्रीम मेन धारा में उन्हनि खे शामिलु कयो आहे। उतां जा माण्हू कंहिं न कंहिं हवाले सां पीपी सां एसोसिएट हूंदा आहिनि, थैंकफुल हूंदा आहिनि। इन पीपल्स पार्टी नतीजे में इहो सम्झंदी आहे त उन्हनि जी जेको सिंपैथी वोट आहे ऐं वोट बैंक आहे गिलगित बल्तिस्तान में इंटैक्ट आहे, छाकाणि जो उन्हनि गिलगित बल्तिस्तान जे माण्हुनि लाइ कुझु रिफॉर्म्स कया आहिनि ऐं उन्हनि लाइ हिकिड़ो पॉलिटिकल जेको उन्हनि वटि हिकिड़ो पहिरीं हुकूमत में उहो ॾिनो आहे। इन करे पीपल्स पार्टी इहा सम्झंदी रही आहे त उते जेको बि संदन मैंडेट आहे उहो मैनिफेस्टो आहे। ऐं तव्हां फॉर्म 47 जूं ऐं 45 जूं ॻाल्हियूं ॿुधियूं हूंदियूं ऐं अहिड़े क़िस्म जा डायरेक्ट बयान त पीपल्स पार्टी जो उते मैंडेट चोरायो वियो आहे। इन्हनि हवालनि सां हिन जी इम्पोर्टेंस बीहे थी। बाक़ी हाणे तव्हांखे ख़बर आहे त सॼे जेको वफ़ाक़ी स्ट्रक्चर आहे उन में कश्मीर ऐं जीबी जेके आहिनि उहे सेक्रेटरी लेवल ते हिकिड़ो कामोरो जेको आहे इस्लामाबाद में, जीअं तव्हां चयो त फंड ऐं ॿिया मामला जेके आहिनि उहे इस्लामाबाद मां डील थींदा आहिनि। पॉलिटिकल उन्हनि जी शायदि एॾी वर्थ ऐं वैल्यू न हुजे, सिंबॉलिक वैल्यू आहे। ऐं हिन ज़माने मकान में जॾहिं इहे मेजर पार्टीज़ में आइनी तरमीमुनि जा ऐं एस्टेब्लिशमेंट जो मूड आहे कुझु शयूं कराइणु चाहे थी, इन हवाले सां उन इलेक्शन जी जेका इम्पोर्टेंस आहे उहा काफ़ी वधी वई आहे। ऐं हिकिड़े तरीक़े सां
जेको मुकमल तौर ते ख़ामोशी ऐं वन वे ट्रैफ़िक ऐं सेम पेज जूं ॻाल्हियूं कयलियूं, कंहिं क़िस्म जो को बि इख़्तिलाफ़ न आहे, उहो ॼण असांखे थोरो ब्रेक थींदे नज़र आयो आहे। ऐं ज़ाहिर आहे इहा इलेक्शन जी जेका डायनामिक्स आहे ऐं रिक्वायरमेंट आहे उहा हमेशह हूंदी आहे, तो थोरा लीडरशिप जेका आहे उहा फ्रंट फुट ते खेॾंदी आहे, थोरा वोकल हूंदा आहिनि ऐं पंहिंजो कैथारसिस कंदा आहिनि, पंहिंजे वोटर्स खे जेको आहे उहो एड्रेस कंदा आहिनि। इन जी अहिड़े तरीक़े सां जेका वैल्यू बणिजे थी। अच्छा एजाज़ साहब, तव्हां जीअं चयो त उनजी अहमियत इन जे करे वधी आहे जो 28वीं तरमीम अचण जूं ॻाल्हियूं थियनि पियूं। असां ॻाल्हि ॿुधीसीं त 5 जून ते वफ़ाक़ी बजट पेश थिए थी, पर हाणे वरी उहा अॻिते हली वई आहे। इहे बि ख़बरूं हलनि थियूं त माना पीपल्स पार्टीअ खे राज़ी करण लाइ 28वीं तरमीम लाइ बजट खे अॻिते कयो वियो आहे। तव्हां सम्झो था ॿियो बिलावल भुट्टो ज़रदारी जो बयान जो जीअं तव्हां बि हवालो ॾिनो त कराची ऐं GB खे जेको आहे इस्लामाबाद मां हलाइण जूं जेके कोशिशूं थी रहियूं आहिनि, त छा जेके बिलावल जा बयान आहिनि उहो पंहिंजी ॻाल्हि रखणु चाहे थो, ऐं उहो जेकॾहिं रखणु चाहे थो त उहो केतिरी हद ताईं कामयाबु थी सघे थो? ॾिसो, पाण अॻु में बि ॻाल्हायो आहे इन नुक़्ते ते। मुंहिंजी हिकु पर्सनल राय इहा आहे त सवाल इहो न आहे त पीपल्स पार्टी जेको आहे इन सॼी बार्गेन मां जेकॾहिं 28वीं तरमीम जेका आहे उहा करे थी, त हासिलात पीपल्स पार्टी जी छा हूंदी। पीपल्स पार्टी वटि जेके हींअर सीटूं आहिनि उन में 2.5 सालनि लाइ उन्हनि जो वज़ीर आज़म थियण जा इम्कान तमामु घणा महदूद आहिनि, छाकाणि जो सिंपल मेजॉरिटी जेका आहे मुस्लिम लीग वटि मौजूदु आहे। अहिड़ी कमज़ोर क़िस्म जी वज़ारत उज़मा वठी 28वीं तरमीम करे पीपल्स पार्टी पंहिंजे पेरनि जे हेठां जेको कारपेट आहे उहो कीअं जेको आहे छिकराईंदी। ऐं अहिड़ा समूरा मामला सूबाई ख़ुदि मुख़्तियारी जा, सूबनि खे बाख़्तियार करणु, नाला ॾियणु, जंहिंजो क्रेडिट पीपल्स पार्टी हींअर ते खणंदी आहे, त बाक़ी पीपल्स पार्टी वटि बचे छा थो। असां इहो नथा चऊं पीपल्स पार्टी छा कंदी, का बार्गेनिंग कंदी या ॾे वठि थींदी, सदारती जेको आहे उहिदो या ॿिया आइनी उहिदा बचाइण लाइ या वफ़ाक़ी हुकूमत में जेको हुनजो पंहिंजो हिसो आहे या सूबनि में जेको हुकूमत उहो बचाइण लाइ का डील कंदी। पर उन डील जे नतीजे में पीपल्स पार्टी वटि बाक़ी छा वञी रहंदो, सॼो इनिशिएटिव उन्हनि जो मुकमल तौरु ख़तमु थी वेंदो ऐं सिर्फ़ु 2.5 साल बची विया आहिनि। उन्हनि जे एवज़ पीपल्स पार्टी पंहिंजे पेरनि जे हेठां या ज़मीन छा लाइ खसराईंदी, छाकाणि जो इहा 28वीं तरमीम आहे जंहिंजा समरात आहिनि। पीपल्स पार्टी 15 सालनि खां 15 साल प्लस खां सिंध में हुकूमत थी करे ऐं सिंध जे बुनियाद ते ई वफ़ाक़ में जेका हुनजी हिसेदारी आहे, कंट्रीब्यूशन आहे, उहो हुननि खे मिलंदो रहियो आहे ऐं अॼु बि मिले थो। जेकॾहिं ये समूरा जेके इंसेंटिव आहिनि NFC जा, 18वीं तरमीम जा जेके समरात आहिनि, अख़्तियारात आहिनि, खाता आहिनि, उहे सभु कुझु विञाए पीपल्स पार्टी एट द एंड ऑफ डे उनजी लीडरशिप छा हासिलु कंदी। सवाल सॼो मां इन ते ई जेको आहे इहो हिंज थो कयां, पॉइंट थो कयां त पीपल्स पार्टी वटि को वॾो एॾो इंसेंटिव न आहे त उहा इन्हनि सभिनी मामलनि ते राज़ी थिए ऐं 2.5 साल जो इक़्तिदार आहे, उन में शिराकत जी जेका आहे उनखे ज़मानत ॾिनी वञे। त मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं ईअं हुजे हा इन मामले ते पीपल्स पार्टी खे को कम्प्रोमाइज़ करणो हुजे हा त एॾी क्लियरिटी सां बिलावल इन सॼी कैंपेन में उन कराची खां हटी करे गवादर जी बि ॻाल्हि कई आहे, GB जी बि ॻाल्हि कई आहे त इस्लामाबाद सभिनी मामलनि खे पंहिंजे ख्वाहिशनि मुताबिक़ हलाइण थो चाहे, त उहा क़तई तौरु इहा एग्रेसिव लाइन जेका आहे उहा न वठे हा जंहिं ते इस्टेब्लिशमेंट ऐं मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत जेका आहे उहा अरही थिए, नाराज़ थिए ऐं इक्वेशन ख़राबु थिए। त इन मां इहो इंडिकेशन मिले थो त पीपल्स पार्टी अहिड़ो को बि क़िस्म जो कंप्रोमाइज़ न कंदी जंहिंमें हुनजी मुकमल तॾावेड़ थी वञे, ख़ासि तौरु सिंध में। अच्छा एजाज़ साहब, जीअं तव्हां चयो त पीपल्स पार्टी जेको आहे एग्रेशन वारो पासो वरितो आहे, बिलावल भुट्टो ज़रदारी जा जेके बयान आहिनि उहे असां बि ॾिठा आहिनि, पर हिते सुवालु मुंहिंजो तव्हां खां इहो आहे त जहिड़ी क़िस्म जी असांजी जेका हिन महिल पोज़ीशन आहे सियासी पार्टियुनि जी या जमहूरियत जी, त छा उहे हिन पोज़ीशन में आहिनि जो पंहिंजूं शयूं मञराए सघनि, या जेके 28वीं तरमीम में जेके मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं अचनि थियूं या वफ़ाक़ खे स्ट्रेंथन करण जूं ॻाल्हियूं अचनि थियूं, उन्हनि तां जेको आहे सूबाई ख़ुदि मुख़्तियारी घटाइण जी या ख़तमु करण जी ॻाल्हियूं अचनि थियूं, उन्हनि ते तव्हां सम्झो था त पीपल्स पार्टी स्टैंड वठी वेंदी ऐं पंहिंजूं ॻाल्हियूं मञराए सघे थी? ॾिसो, पॉलिटिकल सिस्टम में गिव एंड टेक थींदी आहे ऐं पाकिस्तान जो जहिड़ो जेको वफ़ाक़ी स्ट्रक्चर आहे उन में त तमामु शयूं मैनेज थींदियूं रहियूं आहिनि। माज़ी जूं जेके समूरियूं सियासी पार्टियूं, नवाज़ लीग आहे, पीपल्स पार्टी आहे, 2 क़दम अॻिते वञी हमेशह हिकिड़ो क़दम पोइ ते विया आहिनि, कंप्रोमाइज़ कया आहिनि। पर कंप्रोमाइज़ जी हिकिड़ी लिमिट हूंदी आहे पॉलिटिकल पार्टियुनि लाइ। हींअर उनजी मौजूदा जेको सेटअप आहे उन में इंतहा थी वई आहे ताबेदारी जी ऐं सभु मामला, अख़्तियारात, ॻाल्हियूं ऐं जेका क्रेडिट आहे उहो ॾियण जी पाकिस्तान जी जेका गॾियल इस्टेब्लिशमेंट आहे उनखे ॾियण जी जेका आहे न उहा लिमिट थी वियो आहे। बाक़ी हाणे बचे कुझु ई कोन थो
ऐं जेके इहे नॉमिनल शयूं आहिनि सूबाई ख़ुदि मुख़्तियारी जा जेके सब्जेक्ट आहिनि 40 सालनि खां पोइ जेका आहे अरिड़हीं तरमीम आई, उन कुझु खाधा टिकल डाउन थिया। पीपुल्स पार्टी बिलावल भुट्टो हर फोरम ते चवंदो रहियो आहे त अरिड़हीं तरमीम जे बावजूदि वफ़ाक़ अञा खोड़ सारा डिवीजन्स पाण वटि रखियूं वेठो आहे। 500 अरब रुपया जेके आहिनि वफ़ाक़ उन्हनि डिवीजन्स जे नाले में वफ़ाक़ जेको आहे बजट थो वठे ऐं उन्हनि ते ख़र्च थो थिए ऐं उन्हनि जो को बि कारज कोन्हे, को डुप्लीकेशन आहे। ऐं सूबनि में खाता मौजूदु आहिनि ऐं उते डिवीजन्स उन इस्लामाबाद में ठाहे छॾियूं जिते ब्यूरोक्रेसी जेका आहे उहा अकोमोडेट थी थिए ऐं उन लाइ हिकिड़ी फैसिलिटी आहे। त मुंहिंजे ख़्याल में थोरो प्रेगमेटिक थी ॾिसिजे त बाक़ी बचे छा थो कंप्रोमाइज़ करण लाइ। हाणे जॾहिं पीपुल्स पार्टी कंप्लीट गिव अप कंदी इन ते त पोइ उन वटि सेल करण लाइ बाक़ी छा बचंदो ऐं उन वटि कहिड़ो जेको आहे सो क्रेडिट हूंदो जेको ईंदड़ इलेक्शननि में या ईंदड़ पॉलिटिकल सिनेरियो में पीपुल्स पार्टी खणी हलंदी। मां इहो नथो चवां त पीपुल्स पार्टी इन ते कंदी या इहो प्रेशर सस्टेन कंदी या निकिरी वेंदी, पर एज़ अ जो फ्रेंकली पोलिटिकली स्पीकिंग बाक़ी ऑप्शन उन वटि कहिड़ा बचनि था हेॾो सॼो गिव अप करण खां। त पॉलिटिकली सेल छा कंदी पीपुल्स पार्टी या जेको सिविलियन पॉलिटिकल सिस्टम आहे तव्हां चओ था उन वटि बचंदो छा खपाइण लाइ? मुंहिंजे ख़्याल में कुझु बि न बचंदो। ऐं इहे आख़िरी ॿ टे जेके आहिनि इहे जेके नुक़्ता आहिनि अख़्तियारात जा सूबनि खे इहे ई आहिनि जेके बचाई वेठा आहिनि। इहे सभु शयूं जेके आहिनि उहे ख़तमु थी वेंदियूं। न त जावेद साहब जीअं तव्हां 2.5 सालनि जो हवालो ॾिनो, पर हिते जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं गिलगित बल्तिस्तान जी हुकूमत जेकॾहिं मुस्लिम लीग नून खे मिली थी वञे या कोलिशन ठहे थो या आज़ाद कश्मीर जो जो मिसाल पाण ॾिनोसीं, त मुंहिंजे ख़्याल में त जेका पीपल्स पार्टी जी तयारी आहे उहा ईंदड़ सेटअप लाइ न आहे। छाकाणि त पीपल्स पार्टी त उहो हिन महिल जेको हे टाइम गुज़री वियो आहे या हिन महिल जेका मौजूदा पोज़ीशन जे तव्हां बि चयो त एतिरी कमज़ोर क़िस्म जी PM शिप कीअं वठंदी पीपल्स पार्टी? तव्हांखे नथो लॻे त पीपल्स पार्टी जेका ईंदड़ सेटअप लाइ आहे उन जे लाइ तयारी पई करे, पर उन में बि असांखे का अहिड़ी सूरत हाल नज़र न पई अचे, छाकाणि त जेको मौजूदा सेटअप आहे उन मां असांखे जेका एस्टेब्लिशमेंट आहे उहा बि तमामु ख़ुशि नज़र अचे थी। बिल्कुलु आइडिया न, इन करे ॻाल्हि इहा वरी इहा बीहे थी त मैक्सिमम पार्टीज़ पीपुल्स पार्टी समेत ॾेई चुकियूं आहिनि ऐं हिन सिस्टम खे छेड़ण या पीपुल्स पार्टी खे कार्नर करण, दीवार खां लॻाइण जी कास्ट जेका आहे उहा वफ़ाक़ी हुकूमत जेका कमज़ोर आहे, फ्रेजाइल आहे। ऐं हिकिड़ी जेका अपोज़िशन आहे उहा अॻु में ई मचिरियल आहे, उनजी लीडरशिप जेल में वेठी आहे, उहे मामला तइ न थिया आहिनि। ऐं सिंध जहिड़ो सूबो जेको बग़ैर जेको आहे इन पीस आहे ऐं सियासी तौरु हिकिड़ी यूनानिमिटी में आहे वफ़ाक़ सां या वफ़ाक़ी पार्टियुनि सां, उते जेकॾहिं तव्हां मामलनि खे ख़राबु कंदो ज़ाहिर आहे इहो ॿामरण खां सवाइ न थींदो। पीपुल्स पार्टी ख़िलाफ़ु जेके ऑपरेशन जूं, पीपुल्स पार्टी ख़िलाफ़ु केसनि जूं, नैब जे इस्तेमालु करण जूं ऐं जेके आर्म ट्विस्टिंग जूं ॿियूं ॻाल्हियूं थियूं हलनि त उहे त ज़ाहिर झगड़े सां थींदियूं। ऐं झगड़े सां त पोइ जेको स्पेस PP वटि आहे उहा इस्तेमालु कंदी त पोइ त इहो सिस्टम जेको आहे तव्हां जेके हिकिड़ो सिंगल पेज था चओ, आइडल था चओ या जेको ठाठू वारो मामिलो आहे उहे त पोइ मामला न हली सघंदा। ऐं जहिड़े जी सूरत में त ॿिन्ही पासे जो नुक़सानु थींदो ऐं मुस्लिम लीग बि हुन में रिटेन न करे सघंदी। हिकिड़े अहिड़े सूरत हाल में जॾहिं हिकिड़ी ॿी जेका अपोज़िशन आहे काविरियल आहे उहा वेठी हुजे चुप कयूं ऐं हिकिड़े मौक़े जे इंतज़ार में हुजे, त मुंहिंजे ख़्याल में इहो वाइज़ न आहे। पीपुल्स पार्टी खे अञा बि राज़ी करण जी कोशिशि कई वेंदी, पर पीपुल्स पार्टी लाइ इहा हिते एंड आहे, लिमिट आहे। छाकाणि पुठियां सिंध ऐं ॿिया जेके मामला आहिनि, इवन ॿिया सूबनि जी तव्हां ॻाल्हि कयो, ॿिया सूबा बि जेके आहिनि हर्ष आहे वटि उनजी हुकूमतूं राज़ी न आहिनि, उन्हनि खां इहे माशी अख़्तियार NFC ऐं जेके सूबाई खाता आहिनि उहे खसिया वञनि ऐं उते जेके ॿिया इंतज़ाम थिया आहिनि माशी उहे जेके रद्द थियनि, इहे सॼी वरी काया पलट हूंदी ऐं रिवर्सल हूंदो। ऐं रिवर्स करे तव्हां हिकिड़ो दफ़ो जेको आहे माण्हुनि खे जेकॾहिं खाइण लाइ या तव्हां हुनखे स्पेस ॾियो ऐं उहा हुनखां खसे वठो त उनजा नतीजा जेके आहिनि मंतक़ी तौर ते जहिड़े जी सूरत में निकिरंदा। मूंखे ज़ाती तौर नज़र थो अचे बाक़ी बार्गेनिंग आहिनि पॉलिटिकल सिस्टम में उहे हलंदियूं रहंदियूं, गिव एंड टेक थींदियूं। तव्हां तरमीमूं ॾिठियूं त 26 27 तरमीम जेका आहे उन में बि इहे शयूं थियूं, पर उहे न थी सघियूं अमली तौर ते। मूंखे नथो लॻे को एॾो वॾो जेको आहे रिशफल ऐं पीपुल्स पार्टी कंदी ऐं उनखां पीपुल्स पार्टी वरी इक़्तिदारनि में रहंदी ऐं इंटेक्ट थी रहंदी। सही, वॾी महिरबानी जावेद लांघा साहब। नाज़रीन, जावेद लांघा साहब जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो इहो चवणु आहे त जेका गिलगित बल्तिस्तान आहे या आज़ाद कश्मीर उन जे जेके इलेक्शन आहिनि या उन जा जेके नतीजा आहिनि उहे को घणो असरअंदाज़ न आहिनि थींदा। ऐं बिल्कुलु उन्हनि खे जेको हलाइण लाइ जे जावेद लांघा चयो त हिकिड़े सेक्रेटरी उन्हनि खे सॼी खे जेको आहे डील कंदो आहे, त इन्हनि नतीजनि मां घणो को घणी उमेद न आहे या कोई चेंज जी उमेद न आहे। ऐं साॻी जाइ ते जेकॾहिं पीपल्स पार्टी जी ॻाल्हि कई वञे त उहा उन पंहिंजो जेको स्टैंड वरितो आहे
जेका बिलावल भुट्टो ज़रदारी जा बयान आहिनि उहो पंहिंजो पैगाम ॾियणु चाहे थो त इहे जेके शयूं आहिनि इन्हनि खां पोइ जेकॾहिं जे जावेद लांगा चयो त इन खां पोइ बचे छा थो पीपल्स पार्टी वटि त ॾिसजे त पहिरियां त इहो असां ॾिसंदासीं त 7 जून ते जेके आहिनि उहे नतीजा कहिड़ा था निकिरनि GB इलेक्शन जा ऐं उनखां पोइ जेका आहे जेको सियासी माहौल आहे जंहिंमें जंहिं ॾांहुं इशारो बिलावल भुट्टो ज़रदारी बि कयो आहे त कराची खे गवादर खे ऐं GB खे इस्लामाबाद मां हलाइण जूं जेके आहिनि उहे कोशिशूं थी रहियूं आहिनि बिलावल पंहिंजो क्लियर कट पैगाम बि ॾेई छॾियो आहे ॾिसजे त पीपल्स पार्टी केतिरो बचाए सघे थी छाकाणि त इहे ॻाल्हियूं जे जावेद लांगा बि इहा ॻाल्हि कई त हाणे पीपल्स पार्टीअ लाइ इनफ आहे कुझु शयूं वञी रहिजियूं आहिनि ऐं उहे बि जेकॾहिं ख़तमु थींदियूं त पोइ पीपल्स पार्टी कहिड़े मुंहं सां आवाम ॾे वेंदी ऐं छा केश कराईंदी। अॼु जे प्रोग्राम लाइ एतिरो ई ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।